त एकर देखो संगवारी हो, हमन ह जाथन शिव मंदिर पूजा करे बर। आज सावन सोमवारी हे तेकर सेती। तो चलो फिर आप मन ला भी लेके चलथन। परी छोड़ेगी ना रानी? परी छोड़ के जाएगी? मम्मी, परी को देखो। आप परी खिंचाएगी नहीं? तेकरा देखो संगवारी हो, हमन हा पूजा कर डरे हन, अउ में बैठे हवन हमन हा। हाँ, हाँ, चिप चिप कर रहा है। अरे, बाल्टी पानी धो लें तेजा। तो थोड़ा से 2 मिनट के लिए बैठे हवन हमन हा, ओकर बाद फिर हमन हा जाबो वापस। ये देखो मंदिर ला, आप मन ला दिखा देथव ना, मेला बैठे बैठे। ते एमन जो बने थे संगवारी हो, एमा सब म शिवलिंग रखी, देख सकथव आप मन ह, एदे, एमन सब जगह शिवलिंग रखी है मेरा। और पीछे में राम मंदिर है और हनुमान जी हवे हैं। ये देखो बड़ के पेड़ है। एमे सब झन पूजा करत हे संगवारी हो, देख सकथव आप मन ह। तो देखो संगवारी हो, घर म आ गेंव मैं ह, अउ पूजा के थाली ल ओमे रख दे हव, सिंक म देख सकथव आप मन ह, ओला मैं ह धो दूहूँ। खाना पीना बनाए रहे हव संगवारी हो, हाँ, ते सब माढ़े हवय, जल्दी जल्दी गे हन पूजा करे बर, काहे भीड़ भी अब्बड़ हो जाथे ना संगवारी हो, सोमवार हे तेकर सेती। ये देखो, खाना मैं आप मन ला दिखा देथव का बनाए हव। अब किचन में खड़े छव त आप मन ला दिखाई देथव, है नी। तो ये देखो, भिंडी बनाए हव मैं खट्टा में। बैक कैमरा से दिखाहूँ संगवारी तो ज़्यादा अच्छा से दिखी। ये चना दाल पूजा करे बर भिगाए बर रखे रहो ना संगवारी, तो मैं ऊपर रख देथव ना। बैक कैमरा से दिखाथव ना का का सब्जी बनाए हव तेला। चलो। तो ये देखो संगवारी हो, मैं ह बनाए हव आज खट्टा भिंडी। ये देखो, एकर पापा के टिफिन डाले हव, खाना खाइसे। अउ ये दे पूजा के सामान एमे रख दे हव, ये बर्तन धुले वाले हरे। ये देखो। अउ दूध ला भी उबाल दे हव, ये देखो, एला ऐसे ढक दे हव आधा मैं ह, ताकि ये ह ठंडा भी हो जाही। लइका मन ह रूम म हवय, अउ सामने घर जो है ना बनत ना संगवारी हो, वहाँ के आवाज़ हरे छत ढलत आज, और सबसे ऊपर वाले जो छत है ना वो ढलाई होवत दिखावत। आज थोड़ा सा मौसम खुले है संगवारी हो, और लइका मन ला दिखावत हूँ मैं का करत हूँ मन ह। ये देखो, लइका मन ह मोबाइल देखत हे। ये खिड़की के बाहर दिखावत हूँ संगवारी हो, खिड़की के बाहर दिखाना तो जरूरी छे। ये देखो कतका बड़े मेकरा ह कहाँ ले अंदर घुस गे हवय। अंदर है कि बाहर है रे? बाहर हवय ह, बाहर पार है संगवारी हो, ऐसा लगे जैसे कि अंदर में है हो। कहाँ मेकरा? ओ दे मोटा वाले मकड़ी है, ओ दे। नहीं गिरी छे वहाँ, जाली है ओकर पास, वही में फंस के आ जाथे ऊपर दोबारा से। तो देखो संगवारी हो, बाहर के व्यू कतेक अच्छा दिखत हवय। तो चलो संगवारी हो, शाम के मिलबो हमन ह। ये कौन सा तरीका है? त आज एमन ला स्कूल नहीं भेजे हव संगवारी हो लइका मन ला, क्योंकि एमन ला भी आई फ्लू हो गया हवय। एके पापा ल होइस हवय ना, त ये देखो एकर मन के आँख भी है ना, दोनों झन के लेफ्ट लेफ्ट आईज हरे ना, आँख जो हो गया। नहीं, मेरा राइट है। तो सीधा आँख हरे रे? हाँ। ओकर उल्टा वाले हाथ हरे। आँख हरे। डेरी आँखी है। मेरा ना दोनों में हो गया। एकर जेवनी आँखी, एक ठन आँखी में हवय संगवारी हो, ओकर दोनों आँखी में हो गए हैं। धूप की वजह से ना कैसे चेहरा है एकदम अजीब से आथे, एक्स्ट्रा चमकथे संगवारी हो। हमन का कर सकथन, हम तो कुछ नहीं कर सकन भाई। ए देखा रे भाई रे, ये दोनों भाई बहनी आज स्कूल नहीं गए हवय, त हमन ह सुबह कन मंदिर से होके आ गे हन, सोमवार हरे त। ये देखो संगवारी हो, एकर ये वाले आँखी हो गए हे, दिखत हे आप मन ला, दिखत होही। मोरा देख, मोरा। ये तो आँख दिखावत हे कि का? एकर ये वाला आँख हो गए संगवारी, एकर ना हल्का हवय, ये वाला आँख ह। अउ हर्षु थोड़ा ज्यादा है, अउ एकर पापा तो खैर होइच गे हे, ओकर ठीक होती होती आवत हे, एकर मन के होवत हे। तेकर सेती एमन ला स्कूल नहीं भेजे, क्योंकि स्कूल वाले मन ह मना करे हे संगवारी हो कि आई फ्लू होही त कोई बच्चा नहीं भेजना है स्कूल में, तेकर सेती नहीं भेजे हमें। हाँ, हमन ह मंदिर होके आ गे हमन आज। मम्मी, मेरे दोस्त लोग से पूछते हैं ना क्या क्या, कैसा था, मैं उन लोगों से पूछूंगा। हाँ, अब इशिता अपन फ्रेंड मन से होमवर्क पूछही संगवारी हो। एकर सहेली मन एकर से फोन लगा लगा पूछत रहिस हे, है ना इशिता? अब इशिता आज पूछही अपन होमवर्क ला, ओकर बाद डन करही। ओकर बाद जीत। ओकर बाद जीत जबे। तो हमर ब्लॉग आप मन ला कैसे लगथे संगवारी हो, कमेंट में जरूर बताहू। आप मन ह कमेंट में बतावा नहीं। हमर ब्लॉग अगर आप मन ला नहीं पसंद आवत होही ना, तभो लाइक करहू, और पसंद आवत होही तभो लाइक करहू, सब्सक्राइब करहू, शेयर जरूर करहू संगवारी हो। अपन मया दुलार हमन ला भी देवा और हमन ला भी अपन सपोर्ट करो, है नहीं? हटे, नाचते रहिथस तैं ह इशिता। ए लइका हमर नाचते रहिथे। चुलबुली हे इशिता ह, अउ हर्षु ह थोड़ा से चुप चुप रहिथे, वहू हवय बदमाशी लगाथे, लेकिन इशिता कुछ ज्यादा ही चुलबुली हे। चुलबुल नाम रख देबो का एकर? त आप मन बताहू संगवारी हो, इशिता ह बहुत ज्यादा मतलब ना एहे रहिथे, नाचते कूदते रहिथे, चुलबुली हवय, ज्यादा एहे शर्मावे भी नहीं। तो चलो संगवारी हो, मिलथन शाम के, है नी? चलो फिलहाल एमेर रखत हवं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन ह? त आप मन के आशा लद्दर सीजी ब्लॉग में बहुत बहुत स्वागत है संगवारी हो। त मैं अपन ब्लॉग ला कंटिन्यू करत हूँ संगवारी हो। कल जो है सोमवार रहिस ना, त कल मैं ब्लॉग ला शुरुआत करे रहे हूँ, त ओकर लास्ट नहीं कर पा रहे हूँ, तेकर सेती। तो चलो संगवारी, मैं अपन ब्लॉग के एंड करत हूँ। उम्मीद करत हूँ कि आप मन ला अच्छा लगिस होही। अच्छा लगे तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर कर दो संगवारी हो। तो हमन ला सबो झन ला होगे संगवारी हो आई फ्लू। तो लइका मन ला भी स्कूल नहीं भेजे, आज भी नहीं भेजे मैं हा, है नी? तो चलो फिर हमर मन साथ बने रहो। ये देखो, इशिता बुखार आ गए है और मेरे हर्षु बैठे हैं और गोदू भी आए हैं हमारे घर। और मोला भी एकदम आई फ्लू होगे, देख सकते हो संगवारी हो, ये वाले आँख ला एकदम सूज गए है, है नी? ये देख एकदम लाल हो गए है वाले आँख, ये वाले हाथ थोड़ा सा ठीके छे, यूं है जलन होवत है, लेकिन ये वाले आँख में ज़्यादा हो गए है। तो चलो संगवारी, मैं रखता, मिलता है नेक्स्ट व्लॉग में।